दा संग बड़े भागा नाल मिलदा, संतां दा संग बड़े भागा नाल मिलदा। करदे ने कोई करमां वाले, करदे ने कोई करमां वाले। संतां दे संग विच मौज बहारां, संतां दे संग विच मौज बहारां, लुटदे ने कोई करमां वाले, लुटदे ने कोई करमां वाले। संतां दा संग बड़े भागां नाल मिलदा, संतां दा संग बड़े भागां नाल मिलदा। करदे ने कोई करमां वाले। भगवान की। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। सांवरिया तेरे लिए, तेरे लिए मैंने जोगन वेश बनाया। सांवरिया तेरे लिए, तेरे लिए मैंने जोगन वेश बनाया। सांवरिया तेरे लिए, तेरे लिए मैंने जोगन वेश बनाया। बड़े भाव से ताली की सेवा करते हुए श्री राधे। सांवरी सूरत दिल में समाई, तेरी सांवरी सूरत दिल में समाई। प्यारे लोग कहें मुझे बावरिया आई। प्यारे लोग कहें मुझे बावरिया आई। तूने ऐसा रूप दिखाया, तूने ऐसा रूप दिखाया। सांवरिया, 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 तेरे लिए, तेरे लिए मैंने जोगन वेश बनाया। सांवरिया, तेरे लिए, तेरे लिए मैंने जोगन वेश बनाया। अटक गए तेरे नैनों से नैना, अटक गए तेरे नैनों से नैना। अब मेरे पिया मेरे दिल में ही रहना। अब मेरे पिया मेरे दिल में ही रहना। ओ तूने ऐसा दिल को चुराया, तूने ऐसा दिल को चुराया। सांवरिया, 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 तेरे लिए, तेरे लिए मैंने जोगन भेष बनाया। सांवरिया, तेरे लिए मैंने जोगन भेष बनाया। तोड़ लिया मैंने जग से नाता। ओ तोड़ लिया मैंने जग से नाता। तेरे सिवा कोई नजर न आता, तेरे सिवा कोई नजर न आता। ओ तू दिल बिच बिच समाया, तू तो दिल बिच बिच समाया। सांवरिया, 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 तेरे लिए, तेरे लिए मैंने जोगन भेष बनाया। सांवरिया, तेरे लिए मैंने जोगन भेष बनाया। सांवरिया तेरे लिए, तेरे लिए मैंने जोगन भेष बनाया सांवरिया, तेरे लिए मैंने जोगन भेष बनाया। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय, उमापति महादेव की जय। ओम नारायण, हरि ओम नारायण, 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 नारायण। ध्यानमूलं गुरुर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः, सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। शंकर भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। हरि ओम। लक्ष्मी नारायण भगवान की जय हो। छोड़ को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। तू करना मेरा मेरी, ए अंत मिट्टी दी तेरी। तू करना मेरा मेरी, ए अंत मिट्टी दी तेरी। जदूं जमाने पा लेई बेड़ी, कौन छुड़ाएगा? कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। जद जमाने पा लेई बेड़ी, कौन छुड़ाएगा? कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। बचपन खेल में गवाया, जवानी ने राम भुलाया। बचपन खेल में गवाया, जवानी ने राम भुलाया। आया बुढ़ापा, कोई ना तुझे बुलाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। आया बुढ़ापा, कोई ना तुझे बुलाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। जेड़े राम राम जपदे, ओ जग विच रैंह्दे हसदे। जेड़े राम राम जपदे, ओ जग विच रैंह्दे हसदे। हरि दा नां तैनूं आके बचाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। हरि दा नां तैनूं आके बचाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। छोड़ के इस संसार संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। सेवा सतसंग सिमरन करि लै, सच्चे गुरां दा लड़ तूं फड़ि लै। सेवा सतसंग सुमिरन करि लै, सच्चे गुरां दा लड़ तूं फड़ि लै। सतगुरु बांह फड़ के पार लगाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। सतगुरु बांह फड़ के पार लगाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। बोलो शंकर भगवान की जय। 88,000 ऋषि मुनियों के बीच मां गंगा की पवित्र वेदी पर बैठे शुकदेव भगवान राजा परीक्षित को कहते, हे राजन। राजा परीक्षित, ओ राजा, जिदा मरने गी सिर्फ 7 दिन, मरने गी सिर्फ 7 दिन, तो अज्ज लास्ट दिन ऐ और सराप ऐ कि तुगी सप्प लड़ग ते तेरी मृत्यु होई। राजा परीक्षित कथा च बैठे दे, गुरु कथा सना दे। सप्प डंग मारना वा। पर राजा कथा विच ऐसा मन लाए दा, ऐसा मन लाए दा कि राजे दी शरीर उत्थे ऐ, आत्मा परमात्मा दे घर। दो शरीर ने, इक शरीर एह् ऐ जेह्ड़ा तुस दिक्खा दे, इसी स्थूल शरीर आखदे, पंज तत्त दा बने दा। इक शरीर एह्दे बिच होर ऐ, उसी सूक्ष्म शरीर आखदे। ओह् शरीर इस शरीर गी जिसले छोड़ी ओड़दा, एह् शरीर स्थूल जेह्ड़ा मुर्दा होई जंदा। इन्ना चिर गै इस शरीर दा मुल्ल ऐ जिन्ना चिर बिच एह्दे राम ऐ। जिस दिन राम ने इस शरीर विचों अपनी जोत खिच्ची लैनी, इस शरीर दा दुआनी मुल्ल नहीं रौह्ना। जिन्ना मर्जी सोहना शरीर होग, लोकें इक रात भी नहीं रखना। जिन्ना मर्जी करोड़पति बंदा होग, लोकें इक रात भी नहीं रखना। इस शरीर दा भी मुल्ल इन्ना चिर ऐ जिन्ना चिर बिच जोत ऐ। बस शरीर दे रौंह्दे रौंह्दे अस इस जोत गी उस परम जोत कन्नै मलाना। परम जोत ऐ परमात्मा। राम राम जपदे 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 इक दिन बंदा उस राम गी पाई लैंदा। सचमुच उसी पाई लैंदा। जिसलै उसी पाई लैंदा ना राम गी, फिर उसी जीने दा मजा आंदा। स्हेई जीने दा ढंग गै उसलै आंदा, जिसलै बंदा राम राम दा भजन करदे उस राम बिच इकमिक होई जाए, फिर पता लगदा हा, हून मजा आया जीने दा। और जिन्ना चिर बंदा उस राम गी पाए नेईं, इन्ना चिर डर गै रौंह्दा बंदा, डरदा गै रौंह्दा बंदा। कुतै पाप डरा दे, कुतै मरना डरा दा, कुतै दुख डरा दे, लेकिन जेह्ड़ा रब गी पाई लैंदा, ओह् इ'नें डरें कोलों उप्पर होई जंदा, ओह्दा डरना बंद होई जंदा। और जेह्ड़ा बंदा परमात्मा गी पाई लैंदा, ओह् निश्चिंत होई जंदा, उसी चिंता बी नेईं रौंह्दी। फिर उसी इ'यां सेही होंदा कि जि'यां में कुछ निं करा दा, मेरे कोलों करवाया जा दा। जि'यां कबीर आखदे हे ना, ना कुछ किया ना कर सका, न करने योग शरीर। जो किया सो राम किया, कह गए दास कबीर। और जिन्ना चिर मनुक्ख दे अंदर न्हेरा होवे, ओह् आखदा, "मी करा, मैं गै उसी दुखी करदा।" सुना दे? 8 सालें दा हा कबीर, 8 साल की उम्र होई। प्यो मरी, घर बड़ी गरीबी, बड़ी गरीबी। 8 साल दा कबीर है ते प्यो दा साया खत्म होई, प्यो मरी। 8 साल दा बच्चा किन्ना क रोंदा? पर कबीर गी कोई चिंता नहीं है, क्योंकि उन्हें परमात्मा पाए दा। तुस भी जिस दिन परमात्मा गी पाई लैगे, थुआड़ा चेहरा खिले दा रौह्ग। नंद आई जाग जीने दा महाराज, नंद आई जाग। फिर बंदे गी इक सहारा लब्भी जंदा परमात्मा। कबीर गी कोई चिंता नहीं, जित्थे बौंह्दा उत्थे राम, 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 राम। जित्थे बौंह्दा उत्थे सीताराम, सीताराम, सीताराम। मां तुप्पी तुप्पियै लेआना दी, आखा दी, "बच्चू, तेरा प्यो मरी, तेरा पिता मरी, जे तू कपड़ा नहीं बुनगा ते रुट्टी कुत्थों खागा?" घर चुल्ल भी नहीं बलदी, इन्नी गरीबी ही। पर कबीर गी कोई परवाह नहीं। मां ने फड़ी फड़ी लेआना ना, उन्हें जित्थे बौह्ना उत्थे गै राम राम जपन लगी पौना, जित्थे बौह्ना उत्थे गै राम राम जपन लगी पौना। मजा बड़ा आना। बस जिल्लै राम राम जपदे मजा आवे, समझ लैना स्हेई जपोआ। जे राम राम जपदे भी मन भड़का दा ते समझ लैओ गलत जपोआ। सुना दे? अजे ते सानू राम जपना गै नहीं औंदा मन, सच नहीं आखां दा, नहीं औंदा। जप्पा दे राम होन्ने आं, मन दाएं बाएं भड़का दा होंदा। जिस दिन राम स्हेई जे बोलन लगी पेआ, जित्थे बवा करगे, उत्थे इन्ना स्वाद आवा करग, इन्ना स्वाद कि जिदी कोई गल्ल गै रैह्न दी। अड़ेआ, फरीद राम राम जप्पा दा हा ते मां शक्कर लेई आई। आखा दी, "पुत्तर, एह् लै शक्कर खाई लै।" ते फरीद आखा दा, "मां, शक्कर, खंड, नवात, गुड़ ते माखियो, मांझा, दूध, सब्भो वस्तु मिट्ठियां, पर मेरा रब ना पूजन दूध।" मां, जेह्ड़ा स्वाद मी चक्खा दा ना, ओह् तेरी शक्करा च नेईं। जेह्ड़ा स्वाद मी चक्खा दा, ओह् तेरे गुड़ा च नेईं। बस जिस दिन एह् स्वाद लग्गी ऐ ना, महाराज जी, हाय हाय, मजा गै बक्खरा होई गेआ। फिर खाने दी बी चिंता मुक्की जंदी ते लाने दी बी चिंता मुक्की जंदी। फिर चिंता ओह् कर लेई बंदा, बंसी आह्ला। खाने दा बी बंदोबस्त ओह् करदा, लाने दा बी बंदोबस्त ओह् करदा। फिर बंदे दी चिंता नहीं रौंह्दी। और जिन्ना चिर बंदा चिंता करा दा, इन्ना चिर रोई रोइयै, दुखी होइयै, बुरा हाल ऐ। नारायण प्रभु। और जेह्ड़ा स्हेई राम जपदा, उसी चिंता नहीं होंदी, ओह्दी चिंता वाहेगुरु करदा। एह् हा, मैं भी थुआड़े आंह्गर लेखा घ्रिस्ती बंदा। थुआड़ा इक इक दो दो बच्चा ऐ, मेरे होने न कोई 18 बच्चे। फिर उ'ऐ गल्ल ऐ सारे। आश्रम आए हो, दिक्खेओ हो किन्ने न, कि'यां लंगर चला दा होंदा, कि'यां गवें दी सेवा होआ दी होंदी। पर चिंता मासा बी नेईं। सैल खन्ना थुआड़े कोल, टौरा दी खन्ना। तुसें कुतै इक सब्जी कन्नै फुलके लभदे, कुतै मेरी थाली सामी चैक करेओ, पंज छे सब्जियां होनियां मिगी। पर घरा दा गेआ कक्ख निं। इ'यै जेह्ड़ा 2 घैंटे ओह्दा नांऽ लेई लैना। पर थुआड़े 4 बजदे न ते तुसेंगी घरा दी चिंता लग्गी पौंदी। पर मी चिंता नहीं करदा। मिगी पता ऐ, मी चिंता करंग ते करंग केह्? कुछ करी सकना मैं? जे मेरे सोचने कन्नै कुछ होंदा ते महाराज जी, साढ़े सोचने कन्नै कक्ख नहीं होना। होना ओह् ऐ जिस दिन ओह् सोचग। बड़ा सोह्ना घर चला दा, बड़ा सोह्ना बाहर चला दा, मस्त रौह्ना, जित्थे जन्ना अपने खन्ना ते रब रब करना, कोई चिंता नहीं। थुआड़े कोलू बड़ा सुखी आं ज्यादा। कैली? आसां राम जी ते सुट्टियां डोरां, आपे बेड़ा पार लानगे, पार लानगे नी बेड़ा पार लानगे। सानू किसे दियां नहीं लोड़ां, आपे बेड़ा पार लानगे। क्योंकि मैं जो कुछ करना, मैं परमात्मा गी सनाइयै करना, उसी दिक्खियै करना। 8 साल दा कबीर जित्थे बौंह्दा, उत्थे समाधि लग्गी जंदी। प्यो मरी गेदा, घर चु'ल्ला निं बला दी, चिंता गै कोई निं। इक दिन कबीर दी मां आखन लगी, "बच्चू, तेरा प्यो मरी गेआ, मेरे कन्नै कपड़ा बुना कर, बजार बेच ते चु'ल्ल बले।" मां कबीर गी फड़ियै लेई आई, आखा दी, "कपड़ा बुन।" पैह्ले दिन अपनी मां कन्नै कपड़ा बुनन लगा। जिसलै कपड़ा बुना दा हा, तुसें कदें कपड़ा बुनदे दिक्खेआ कुसै गी? इ'यां बड़ी बड़ियां लम्मियां तंदां होंदियां ते उप्पर कूचना मारदे। कांसी जाओ, जित्थै कबीर औंदा, पूरा बजार ओह् कपड़ा बुनने आह्ला, अजें बी कपड़ा गै बनोंदा उत्थै। पैह्ले इद्धर बी बनोंदे हे, ग्राएं ग्राएं जुलाहे बुनदे। अज्ज पैह्ले दिन कबीर कपड़ा बुना दा अपनी मां कन्नै, कूचना मारा दा कपड़े उप्पर ते केह् आखा दा, "सीताराम, सीताराम, सीताराम, सीताराम।" जिसलै कपड़ा बनोई गेआ, मां ने गंढ बन्नी ते कबीर दे सिरा पर रक्खी। "जा बच्चू, बेची आ ते सौदा पुआई आनेआं, चु'ल्ल बनी।" 8 सालें दा कबीर। जिसलै कपड़े दी गंढ बन्नी ते भगवान अग्गें खड़ोइयै मां आखा दी, "भगवान, मेरे पुत्तरा ने पैह्ले दिन कपड़ा बुनेआ, मते पैसें दा बिके ते साढ़ी चु'ल्ल बले।" ते कबीर मां दा कुर्ता फड़ियै पिच्छे खड़ोते दा ते मना च आखा दा, "भगवान, पैह्ले दिन कपड़ा बुनेआ, कुसा संत सेवा च लग्गी ऐ।" मां ने जोरी आखेआ भगवान गी, ते कबीर ने मना च आखेआ। जिस मां ने जोरी आखेआ, ओह्दी भगवान ने हैनी सुनी, ते जिन्न मना च आखेआ, ओह्दी सुनी लेई। उसी मती करलाइयै बी सनाने दी लोड़ है, ओह् मना दियां बुज्झी लैंदा, सच्चें गै बुज्झी लैंदा। पर असें सिर्फ एह् धोखा खाई जन्ने आं अस। अस सोचने आं कुतै ओह् बंसरी फड़ी आवे ते फिर गै आंदा रोज ऐ। अपने भक्तें गी मिलन रोज आंदा ओह्, डेली, जेह्ड़ा बी ओह्दा भगत हो, पर नमें-नमें रूप बनाइयै आंदा ओह्। मैं शरीर बदल बदल कर आता हूँ, कोई लाखों में मुझे एक पहचानता है। जेह्ड़ा थुआड़ी लोड़ पूरी करी ओड़े, ओह् भगवान गै होंदा, ओह् मनुक्ख नहीं होंदा। पर अस बड़ी पिछली यादें च जिया दे आं। सेन नाई दे घर नाई बनियै आई गेआ। सेन भगत हा भगवान दा, ते राजे दे दरबार च जामत करन जा दा। गुत्थी मूंढे पाई दी कैंची उस्तरें आह्ली। जिसलै बूहे चों निकलेआ ते अग्गें भगवान संत बनियै आई गे। आखा दा, "ओह्, में तेरे घर जा दा, तूं कुत्थै जा दा?" आखन लगा, "तुस चलो घर ते में राजे दी जामत करी आया।" उन्न आखेआ, "भाई, में तेरे घर जा दा ते तूं राजे दी जामत करन जा दा, ते मी केह् लोड़ ऐ तेरे घर जाइयै? में होर कोई घर दिक्खी लैन्ना।" फिर सोचदा, संत ते कुसा कर्मे आह्ले दे औंदे, कुसा भागें आह्ले दे, भागां आह्ली दे घर संत परौह्ने ते कर्मे आह्ली दे घर संत परौह्ने। माता लोई। आखा दा, "में तेरे जा दा, तूं राजे दी जामत करन जा दा। में होर कुसा दे चली जन्ना।" बचैरा सोचा दा, "केह् करां, इक पासै नौकरी ऐ, निक्के निक्के बच्चे न, जे राजे दी जामत करन नेईं जंदा ते नौकरी जंदी ऐ, ते जे संतें दी सेवा नेईं करदा ते राम राम जप्पे दा बेकार होई जंदा।" मारी गुत्थी घर छंडियै ते संत सेवा च लग्गी। ओह् संत नहीं, ओह् भगवान। जित्थै पूजा रूम बनाए दा हा, उत्थै खड़ोइयै आखन लगा, "भगवान, अज्ज मी संतें दी सेवा करी लैं ते कदें मेरी जगह तू जामत करी आएं राजे दी, ते मी सत्संग सुनी लैन ते कन्नै संत सेवा करी लैं।" किन्ना सच्चा बंदा हा, किन्नी लागे भगवान। जिन्न आखेआ ते भगवान नाई बनियै ओह्दी जगह चली गे। अस करलाई करलाई मरी जन्ने आं, सानू कक्ख बी निं लभदा। ओह् संत सेवा च लग्गी गेआ, बंसी आह्ले ने नाइया दा रूप बनाया, कैंचियां उस्तरे ले ते जाई राजे दी जामत कर लेई। हुन राजे गी पेदा कोढ़। भगवान जित्थे जित्थे हत्थ ला दा, राजे दा कोढ़ साफ होंदा जा दा। राजा आखा दा, "सेन नाई, सेवा ते तू पैह्ले बी बड़ी करदा हा, पर जेह्ड़ी तू अज्ज करा दा, एह् नराली ऐ कोई।" उन्नै आखेआ, "केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "जित्थे हत्थ लग्गा दा, मेरा कोढ़ साफ होंदा जा दा। मी दुनिया भर दे डाक्टर वैद्यें कोलू इलाज कराया, नहीं होया। यार, तेरे हत्थें च केह् अज्ज आई ऐ?" जिसलै अग्गें शीशे च दिखदा, ते सेन नाई, पिच्छे मुड़ियै दिखदा ते मुरली आह्ला। राजे गी शक पेई गेआ। ते सेन नाई सेवा करियै शामी भगवान अग्गें बेहियै रोआ दा, नौकरी चली जानी, बच्चे भुक्खे मरी जाने। ते राजा मंत्रियें गी आखा दा, "भाई, अज्ज सेन नाई ने बड़ी सेवा कीती ऐ, सवेरे औंदा ते इसी मूंह मंगा नाम दित्ता जाए।" जिसलै बंसरी आह्ला कुसै दे कम्म सवारदा ते सनाइयै थोड़े सवारदा, पता ही नहीं लग्गन दिंदा, सुत्ते सुत्ते दे करी ओड़दा कम्म। थोड़ा विश्वास करा करो, ओह्दे लेई टैम कड्ढा करो। तुस टैम नहीं कढदे ओह्दे लेई, तां कि ओह् थुआढ़े कोल बड़ी दूर होई गेदा होग। थुआढ़े कोल गप्पां मारने दा टैम ऐ, मोबाइल सारी दिन व्यर्थ चलाने दा टैम ऐ, चुगलियां निंदेआ करने दा टैम ऐ, लेकिन भगवान लेई टैम नहीं कढदे। इस करियै भगवान दूर चली गेदा थुआढ़े कोल। टैम कड्ढो, तुस ओह्दे लेई कड्ढो, थुआढ़े लेई कड्ढो। महाराज जी, सवेरे जिसलै सेन नाई जंदा राजे दे दरबार च, डरदा डरदा जा दा भी राजा कोई सजा नहीं देई ओड़े। कल मी नहीं आया। राजे ने घोटियै सेन नाई गी गले लाया, आखन लगा, "मड़ा, जेह्ड़ी सेवा तू कल कीती ऐ, इ'यै लेई सेवा तू कदें पैह्ले नहीं कीती। अज्ज तुगी मूंह मंगा नाम दित्ता जाग।" आखा दा, "महाराज जी, तुसें गलती लग्गी, कल मी नहीं आए दा, कल मेरे घर संत परौह्ने आए दे, मैं संतें दी सेवा करा दा।" आखा दा, "पागल होई गेदा तू, कल सारा दिन तू मेरी जामत करदा रेहा, एह् दिक्खां तेरे हत्थ लग्गने कन्नै मेरा कोढ़ साफ होई गेआ।" आखा दा, "महाराज, मैं नहीं आया।" आखा, "दिक्खा, मेरा कोढ़ साफ होई गेआ तेरे हत्थ लग्गने कन्नै।" जिसलै राजे ने आखेआ, "तेरे हत्थ लग्गने कन्नै मेरा कोढ़ साफ होई गेआ," सेन नाई दी अक्खीं च छम छम अत्थरू बगन लगी पे। उन्नै आखेआ, "महाराज जी, जिदे हत्थ लग्गने कन्नै थुआड़ा कोढ़ साफ होया, ओह् मेरा सतगुरु आए दा हा, मेरा भगवान आए दा हा। मी ते रोज मालश करदा हा, मेरे हत्थ लग्गने कन्नै केह् होना हा? ओह् मेरा बंसी आह्ला आए दा हा।" कैसे लोग हैं? मैं गल्ल सना दा कबीर दी। मां आखा दी, "भगवान, मेरा बच्चा पैह्ले दिन कपड़ा बेचन जा दा, मते पैसे दा बिके पूजा रूम च।" ते कबीर मां दा कुर्ता फड़ियै पिच्छे 8 सालें दा ते ऐ ही, आखा दा, "भगवान, अज्ज तेरे कबीर ने पैह्ले दिन कपड़ा बुनेआ ते पैह्ली तनखाह लोक देवी देवतें दे चढ़ांदे, संतें अग्गें चढ़ांदे, गुरु अग्गें चढ़ांदे। अज्ज पैह्ले दिन कपड़ा बिकेआ, एह् कुतै संतें गुरुएं दी सेवा च लग्गे ते तेरा कबीर दी कमाई जेह्ड़ी सफल होई ऐ।" चिंता कैह्ली करनी ऐ महाराज जी? केह् लेइयै आए हे जेह्दे लेई चिंता डेही दी ऐ असें? जिस दिन जाना, केह् लेइयै जाना कि जेह्दे कन्नै चिंता करी करी इ'यां मूंह काले स्याह् कीते दे। चिंता ते थुआड़ी उम्र गी खा दी ऐ। थुआड़ी चिंता करने कन्नै होई केह् जाना? कक्ख बी निं होना, पर थुआड़ा शरीर खत्म होई जाना। चिंता बंदे दी उम्र गी खाई ओड़दी ऐ। चिंता निं करा करो, चिंतन करो। थुआड़े चिंता करने कन्नै कुछ निं होने आह्ला। जिसलै कबीर दे सिरा पर मां ने गंढ रक्खी, सुनियो, अज्ज पैह्ले दिन कपड़ा बेचन जा दा, गंढ सिरा पर रक्खी दी ऐ, "सीताराम, सीताराम, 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 सीताराम" करदे करदे जा दा हा। पिच्छू आवाज मारी कुसा ने, "ओ कपड़ा बेचने आह्लेआ, ठंड लग्गा दी ऐ, इक कपड़ा मिगी देई जा, मिगी खट्टी जा।" ओह् जेह्ड़ा आखा दा हा, ओह् भगवान। जेह्ड़ा आखा दा हा ना, ओह् भगवान। तो कबीर अक्खें आह्ला हा ना, साढ़े आंगर लेखा अन्ना नेईं। ते जेह्ड़ा इ'यै दिक्खग, भी ओह् मुरली गै फड़ियै औग ते अस पहचानगे। ओह् इक गरीब जेहा साधु बनियै आई गेआ भगवान। उन्न आखे दा हा, "अज्ज दा कपड़ा कुसै साधु सेवा च लग्गे।" अस ते अंध विश्वासी लोक आं, ते सानू मिलना बी हैनी, क्योंकि असें इ'यै आखना भी कुतै धनुष बाण फड़ियै आवे, जां तरसूल फड़ियै आवे, ते जां मुरली फड़ियै आवे, ओह् औना निं उन्न। उन्न केह् पता केह् बनियै आई जाना, नामदेव दे घर कुत्ता बनियै, एकनाथ दे घर गधा बनियै। पर अक्खें आह्ले पहचानी लैंदे। उस्सा समें उस्सा समें महाराज जी, बाज पेई, "ओ कपड़ा बेचने आह्ले, इक कपड़ा मेरे उप्पर देई आया, ठंड लग्गा दी बड़ी।" कबीर ने सोचेआ, "कु'न आवाज मारा दा?" जिसलै पिच्छे दिक्खेआ, इक साधु। कबीर सोचा दा, साधु सेवा कुसा भागें आह्लें गी लभदी। पर मां आखा दी ही, "कपड़ा बेचियै ते राशन पवाई आनेआं, चु'ल्ल बलग, हून करां केह्? जे साधु गी दिन्ना कपड़ा ते चु'ल्ल कि'यां बलग?" सोचा दा, "चलो अद्धा कपड़ा साधु उप्पर देई ओड़ना, अद्धा बेचियै ते राशन पवाई लैना।" साधु इ'यां लेटियै आखन लगा, "उट्ठन निं होंदा, खट्टिया मिगी।" कबीर जे पैर खटदा ते सिर नंगा होई जंदा, ते जे सिर खटदा ते पैर नंगे होई जंदे। उसी कु'न खट्टे जेह्ड़ा सारी दुनिया ही खट्टा दा? उसी खट्टी सकदा कोई? तुस कल कथा सुना दे हे, माता जशोदा ने दुनिया भर दी रस्सी कट्ठी करी ओड़ी, ओह् बज्झेआ गै नेईं। इन्ना हारा कृष्ण। जे पैर कट्ठे करदा ते सिर नंगा, सिर खटदा ते पैर नंगे। कबीर लगा खट्टन, सवेरे दा लग्गे दा, तरकालें सिद्धा, ओह् साधु खटोया गै नेईं। ओह् साधु नेईं, ओह् भगवान। जिसलै नेईं खटोया, भगवान आखदा, "कंजूसपुना निं कर मेरे नां च, पूरा दे ते पूरा लै।" पर अस कंजूसपुना करने आं। अस घरा जे 20 रपेऽ लेआनचे भी भगवान दे चढ़ाने न, ते जिसलै गेटा अंदर पुज्जने आं, सोचने आं, 10 बचाई लैने आं, जंदे होई कुलचा खाई लैने आं। ते 10 चढ़ाने आं। जां गलत गल्ल? भगवान दे नां च कंजूसपुना आई जा। भगवान दे नां च लग्गन नेईं, चढ़न नेईं, मीर कि'यां होगे? इन्ने धड़ी मीर होई गै निं सकदा बंदा, जिन्ने धड़ी बंसी आह्ले दे नां च पैसा निं ला। सुदामा इन्ने धड़ी मीर निं होया, जिन्ने धड़ी दो मुट्ठां चौल लेइयै निं गेआ, गरीबी गै रेही घर। साढ़े कोलू बी नेईं चढ़दे, थुआड़े कोलू खरे चढ़दे होन, मेरे कोलू आपूं निं चढ़दे। कुसै दी केह् गल्ल सनानी? असें पैह्ले गै 7 दिन सतवाह् 70 रपेऽ बनाइयै बोझे च रक्खे दे। भई भगवान दे चढ़ाने न, कुतै 20 रपेऽ निं कुतै चढ़ी जान इक दिन। नेईं चढ़दे महाराज जी, नेईं ते करेओ कल ट्राई। इक बोझे च 100 आह्ला पाएओ ते इक बोझे च 10 रपेऽ पाएओ ते फिर भगवान अग्गें चढ़ान जाएओ, भला हत्थ केह्ड़े बोझे च जंदा? करेओ चैक भला। ट्राई करियै दिक्खी लैओ तुस। काठगढ़ जाएओ हां, इक बोझे च पाएओ 500 आह्ला, इक बोझे च पाएओ 10 रपेऽ, दिक्खेओ हत्थ केह्ड़े बोझे च जंदा। जे 500 आह्ला हत्थ बड़ी गेआ ते हत्थ निकलना गै नेईं, इन्ना भारा होई जाना। महाराज जी, उस्सा समें कबीर ने सारा गै कपड़ा सुट्टी ओड़ेआ। उन्नै आखेआ, "सांभ भाई तूं, अद्धा देइयै केह् लैना?" हून सोचा दा घर कि'यां जां, मां ने निक्खरना, मां ने लड़ाई पाई ओड़नी, ते जित्थै लड़ाई होवे उत्थै भजन निं होंदा। होंदा? जिस घरा च रोज कला कलेश होवे उत्थै भजन होग? भजन उत्थै होंदा जित्थै सुख शांति होवे। सुत्ते दे उट्ठियै निं लड़ा करो। जेह्ड़ा बंदा सुत्ते दे उट्ठियै लड़दा, ओह् सारी दिन मूड खराब रौंह्दा। इन्ना तनाव आह्ला जीवन निं बनाना अपना कि सुत्ते दे उट्ठियै बुड़बुड़ बुड़बुड़ करन लगी पवो तुस। कोई 2 मिंट सवेरे उट्ठियै थोह्ड़ा जेहा ठंडे रवा करो, सारा दिन दुखी लंघग थुआढ़ा। ते जां रुट्टी खंदे बी नेईं लड़ना, ओह् रुट्टी बी गैस करी ओड़दी, जेह्ड़ा रुट्टी खंदे गुस्से दे बिच रवै। सुना दे? रुट्टी बी शांति कन्नै खानी। सवेरे उट्ठियै बी बिल्कुल क्रोध निं करना। जे जीने दा कला सिक्खनी ऐ। महाराज जी, कबीर ने सोचेआ, घर जाना ते लड़ाई पौनी, भजन निं होना, चलो में भजन करी लैना, जिसलै मां सेई जाग ते फिर घर जांग। कबीर गंगा दे किनारे बेहियै राम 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 करदे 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 चेता भुल्ली गेआ। तारे चढ़ी गे उप्पर, मजा आई गेआ। राम भजन होंदा उसलै जिसलै मना च चिंता निं होंदी। चिंता होवे ते भजन निं होंदा। चिंता आह्ले बंदे दा भजन होंदा गै नेईं। जो मर्जी करा दा, ओह्दा भजन होआ दा गै नेईं। मत सोचो कोई भजन करा दा। भजन ओह्दा होंदा जिस चिंता निं, जेह्दे मन खाल्ली होवे, खाल्ली मन आह्ला भजन करदा। जेह्दे मन च गोडे गोडे कचरा ऐ, जिन्नी मर्जी माला फड़ग, उस माला दा बी कोई फायदा नेईं। महाराज जी, उस्सा समें कबीर भजन च बेही गेआ। बंसी आह्ले गी फिकर बनी गेआ भी एह्दी चुल्ल बले दे 3 दिन होई गे, मां बलगा दी ऐ। बंसी आह्ले ने इक सेठ दा रूप बनाया। सेठ बनी गेआ बंसी आह्ला, बड्डी हारी पग्ग बन्नी, सैल कपड़े लाए, एड्डी बैग नोटें दा भरे दा। इक गड्डी कपड़े दी लद्दी दी, इक गड्डी राशन दी लद्दी दी, इक गड्डी खंडा दी लद्दी दी, सारा रसोई दा समान जाई कबीर दे बूहे दे विच गड्डी लाई। आवाज मारी, "कबीर, बाहर निकल।" मां दौड़दी आई, आखन लगी, "मेरा कबीर कपड़ा बेचन गेदा जे आया निं ऐ। मी सगुं बलगा दी आं, दस्सो केह् कम्म ऐ?" उन्नै आखेआ, "मी कबीर दा भाईवाल आं, बड़ी परानी दोस्ती ऐ साढ़ी, जन्में जन्में दी दोस्ती। एह् कबीर ने गड्डी भेजी ऐ राशन दी, ते थोह्ड़े जे पैसे बी हैन बैगा च, एड्डियां एड्डियां थब्बियां 500-500 आह्ले, एह् पैसे बी हैन, एह् गड्डी कपड़ा बी ऐ, राशन बी ऐ, दस्सो मी कुत्थै छोड़ां? कबीर ने भेजेआ, उसी कोई कम्म पेई गेआ।" मां बचारी डरा दी, कुतै चोरी ते निं करी आया। बंसी आह्ले दी दिक्खो मौज, दिक्खो मौज, कैह्ली चिंता करा दे ओ तुस? सुत्ते दे गै उन्न कम्म सवारी ओड़ना थुआढ़ा। जागने दे पैह्ले पैह्ले पूरी त्यारी होनी। अनुभव ऐ मेरा, तजर्बा ऐ मेरा, मैं तजर्बे दियां गल्लां करना। मैं कोई कताब पढ़ियै गल्लां नहीं सनांदा। मैं ना कोई कताब पढ़दा ते ना मैं कताब कदें दिक्खी। जो कुछ सनाना अपने तजर्बे कन्नै सनाना। जो कुछ सनाना अपनी लगन कन्नै सनाना। तां जिद्धर सनाइयै जन्ना, उद्धर दुनिया दूई बारी तुपदी ऐ भी बंदा गेआ कुद्धर ऐ। क्योंकि पखंड कोई, छल कपट कोई, सादा जीवन और सादगी दे विच भगवान। महाराज जी, उस्सा समें बदोबदी भगवान कबीर दे घर गड्डी लुद्दियै चली गेआ, कपड़े दी, राशन दी, पैसे बी शैल देई गेआ ते भगवान गे चली। मां गी नींदर नहीं पवा दी, इक गल्ल खुशी भी है ते दूए गल्ला दुखी है, करी केह् आया ऐ कबीर। जिसले कबीर दी समाधि खु'ल्ली, दिक्खेआ तारे चढ़े दे, घर आया इ'यां डरदे डरदे भी मां ने लड़ना। अग्गें दिक्खेआ ते धांकां लग्गी दियां राशन दियां, कपड़े दियां। घर आया, आखन लगा, "मां, तू आखा दी साढ़े घर खाने गी कक्ख नहीं, ते एह् कुत्थों आई ऐ?" आखन लगी, "बच्चू, कोई सेठ आया हा, तेरा नां लै दा हा कि कबीर मेरा भाईवाल ऐ, ते एह् कबीर ने गड्डी भेजी राशन दी, कपड़े दी, छोड़ियै चली गेआ, नगद पैसे भी देई गेआ, पर अपना एड्रैस नहीं देई गेआ ओह्। आखा दा, 'में स्हाब कताब कबीर कन्नै करी लैंग, तुस रक्खी लैओ।'" जिसलै मां ने आखेआ ना, "कोई सेठ आए दा हा, तेरा नां लै दा हा," कबीर दी अक्खियें च छम छम अत्थरू बगी गे, रोई पे। सेही करी गेआ कि मेरा भगवान आए दा, मेरी ते कुसै कन्नै वाकफी गै नहीं है। मी ते पैह्ले दिन कपड़ा बेचन गेआ, ओह् बी मी कुसै साधु गी देई आया मुफ्त, ओह् बी मी कुसै संत गी देई आया हा। कबीर दी अक्खियें च छम छम अत्थरू बगे। मां आखा दी, "बच्चू, तू की रोआ दा? अग्गें साढ़े घर कक्ख नहीं ही ते तां रोना, हून ते बड़ा कुछ ऐ, हून की रोआ दा?" कबीर आखा दा, "मां, तू कर्मे आह्ली ऐ, तू भागे आह्ली ऐ। जेह्ड़ा आए दा हा ना तेरे कन्नै गल्लां करियै, ओह् बंसी आह्ला भगवान ही आ। तू भागे आह्ली ऐ मां, जिन्न ओह्दे दर्शन करी ले, पर मिगी दर्शन नहीं होए। तू कर्मे आह्ली ऐ मां, तू भगवान दे दर्शन करी ले मां। मेरी ते कुसै कन्नै वाकफी नहीं, मेरी ते इक मुरली आह्ले कन्नै वाकफी।" चलो, बड़ा राशन ऐ। दिक्खो, सुभाऽ कि'यै नेहा होंदा संतें दा। संत छड़ियां कथां नहीं सनांदे, जो सनांदे ओह्दे उप्पर चलदे बी हैन। छड़ियां कथां सनाने कन्नै कक्ख नहीं बनना। संतें दा जीवन होंदा महाराज जी। जिसलै थुआढ़ा जीवन बनी जाग ना, तुस सनाओ चाहे नेईं सनाओ, तुस चुप रवो तां बी दुनिया तुसेंगी दिक्खने गी तरसग। सच में आखा, एह् में साल साल लोक बलगदे रौंह्दे न दर्शनें गी, दर्शनें गी लोक तरसदे न ते दर्शन होई जान। साल साल डेटां लोकें गी लभदियां नहीं ऐ सतवाह दियां, खलासी कराना लोकें कोलों, लेकिन दुनिया तरसदी ऐ कि कुतै सानू डेट लब्भी जाए। कारण केह् ऐ? कोई डरा दे न कि मेरे कोल लोक होग, में बदमाश आं जेह्ड़ा डरदे डेटां लै दे? लोकें गी कोई सच्चाई लभदी ऐ, और सच्चाई दे विच ताकत ऐ महाराज जी। सत्य जेह्ड़ा ना, सत्य, सच्चाई थुआढ़े कोल होग ना, तुस गुफा च बड़ी जाओ, उत्थे भी तुसें लोक तुप्पन आई जांदे। इत्थे लोक आखदे न, "साढ़ी कथा कराओ।" में आखना, कुतै मिगी बेह्ले दिन चार मिलन ते में बेहियै कुतै राम राम आखां। मैं कल्ले रौह्ने च मस्त रौह्ना, मस्त। कल्ले रौह्ने च नंद प्राप्त करना। जि'यां थुआड़े इद्धर लाग्गे लाग्गे एड्डे एड्डे सोह्ने बाग न, इ'यां कुतै साढ़े लाग्गे बाग होन ते सारा दिन बागा च गै निकली जाए, मजा आई जाए। दो त्रै दिन ते जन्ना में बागा च घड़ी बौह्न, बड़ी शांति मिलदी। पर शांति केह् मिलनी, बागा च तुसें गंद बड़ा पाए दा। मोदी ने ते बथेरियां पलैसां बनाइयां, पर तुसें बाग भरी ओड़े। पैह्ले दिन ते पूरी तंबी भरियै आया में। मी केह् पता, में आखेआ, अजकल कुत्थै, अजकल सफाई ऐ हर जगह, पर इद्धर दिक्खेआ में। महाराज जी, भगवान छोड़ियै न ते कबीर केह् आखा दा? 8 साल दा बच्चा आखा दा, "मां, साढ़े आंह्गर लेखा बड़े गरीब लोक न इस कांसी दे विच, जिंदे घरें चु'ल्लां निं बलदियां।" साधु कौन ऐ? जेह्दे अंदर दया ऐ। साधु कुसा कपड़े दा नां निं ऐ, साधु कुसा वेश दा नां निं ऐ। मत सोचेओ कि कुसा बड़ियां मालां पाई दियां ते ओह् साधु ऐ। मत सोचेओ कुसा दे लाल पीले कपड़े न ते ओह् साधु ऐ। साधु सुभाऽ। साधु इक सुभाऽ दा नां, जिदा पूरा जीवन दुनिया दे भले लेई होवे, ओह् साधु ऐ। बाबा फरीद साधु, कां ठुंगे मारी मारी मास खा दे। भजन करा दा, कां ठुंगे मारा दे, मास खा दे, ते पीड़ होआ दी, सोचा दा कां भुक्खे होने। इ'यां बी इक दिन एह् शरीर सड़ियै सुआह् बनना, चलो कावें गी रज्ज लग्गी जाए। एह् साधु होंदे। साधु दुनिया दे कम्म आंदा महाराज जी। साधु दा जीवन नराला होंदा, बक्खरा होंदा।